खेमन मां बच्चन को मोकलाया बस तुझो वणणो आ ओडे फरात ते 4000 जालिम दरिया ते बीठा तो के काडो छडींदा अब्बास चयो दुआ खबे सोणा तुजी ये तकड़ो तकड़ो खेमन में वयो खेमन में मासूमन जी हालत रिसी न सक्यो ये प्याला हेठ प्या न्याणियों बेहाल लग्यो प्यो मुसलमानो पंजो तसव्वुर कर तो तू भी रोजो रखंदो आ तुझी छा तकलीफ होंदी आ ते मासूम बच्चा 3 सालन जा 4 जा 5 जा 6 जा 7 जा ये किए 3 दिन कढंदा होंदा उन ते अब्बा सी तकड़ो मोटियो मशकीजा खयई तलवार खयई घोड़े ते चढ़ी ए जेड़ी मारा हलण लगो न मैदान रे हेरे दिसो जेड़ी मल हलण लगो त इते मां जे जुमलो चोंदो है न पत्थर दिल पे रोई दीदो आ तू तो मोमिन आ सुभान अल्लाह सुभान अल्लाह ते जेड़ी मल अब्बास चयो इमाम हुसैन ने आरे जे क़िबला दुआ कजा अल्लाह जो कसम आ किताबन में लिखल आ त हुसैन भी न सक्यो ये पजे भाव जे घोड़े जे पोया रोंदो भी पियो ने अब्बास अब्बास भी कंदो पियो वने जे नडलो बार पजे पी मा जे कड रोंदो वेंदो आ ना ई हुसैन चोंदो पियो ने अब्बास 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 ई अब्बास वनी जालिमन जे विच में पुगो जालिमन के मारे भजाए ढोड़ाए दरिया तो परे करे औनी फरात में पतो मशकीजा पानी जी भरई भरे रखी ऐ पंजो बुक भरे पीण वारी कई त हुसैन जी उन याद आयस त मुजो भाव होडे उन ते बीठो ओरे बच्चा उन ते बीठान सैयदा सकीना साईं उन ते बीठिया बेली मां कीअं पिया पानी ते पानी हारे हारे ऐ घोड़े ने डिठई जी घोड़ा भरा तू तो जानवर तू पानी पी तो उन बे अखियों से अर्ज कयो त क़िबला तुझे दर जो नौकर आया तू उन ते होजी मां पानी पिया मुखो न थींदी चीज चमो भलाने मुखे खेमन ताई पुजा वगिरो जी जो अब्बास पानी खणी हलण लगो तो पोयो जालिमन तीर हुस अब्बास दे छड़िया के पुठिया में लगा के पेट में लगा के जिस्म में पेवस्ता थींदा व्या के मशकीजा में लगा एकड़ो जालिम आयो पोयो वार के अब्बास जी एक बाह वनी परे किरी बियो वार बे कमीने कयो बी बाह बे मुझे साईं जी वनी पोए ते किरी जेड़ी मल अब्बास जो खून भी वहे पियो पानी भी खली मां हले पियो अब्बास पियो चवे खून भली वहे पानी न वहे पानी मुखे पुजाणो आ घोड़े ता हेठ जेड़ी मल सोनो अब्बास किरे पियो न तो पंजे भाव के सडई या अखाओ अदरकनी सोना हुसैन हाने हली आ पंजो दीदार कराए मां एडे न पुजी सकंदस फकीर जी जो हुसैन जे कनन ते आवाज पुगो हुसैन सुनो ड्रोड़ आयो जालिम हुजूम कयूं बीठा तलवार जा वस्कारा लायूं बीठा हुसैन परे करे जो दिसे त अब्बास के जालिम तलवारन सा टुकरा टुकरा करे रहा अब्बास सुनो जमीन ते मुहबर पयो आ हुसैन उते जो ते झुकी पियो पंजे भाव के चुमी दई चईस मुंह तो उठाओ खाक में रुखसार भर गए अब्बास मुंह तो उठाओ खाक में रुखसार भर गए वाह
حسرت حسین کو بے آس کر گئے عباس سر تو متھے کر عباس زمین تے پیوا حسین پج بھاو کے سدھو کرے جھولی میں سماریس ہی جو کہیں حسین ڈسے عباس جی زبان خون سا بھر جی ویا اکھن میں خون بھر جی ویا پینجے پٹکے جے پلاد سا پج بھاو جی زبان بھی صاف کئیس اکھیوں بھی خون ہاریوں صاف کرے عباس کے چھے بھاو او مجھا دل بر بھاو موڑے تنہار ڈسو تسائی کے روائیو آیا اللہ عباس سنیار تسائی جے کے سدے پیو وہ بھا حسین تو اٹھ آئیو تھی حسین جے جھولی میں آ عباس پنجے بھاو کے نٹھو لنڈ بازار وارو حسین چیسے کچھ تگالا ہے عباس جینے جینے آواز سا گالا ہے حسین کنو جن سے کن میں عباس چیسے دکے بلا قربا اللہ حسین جیست بھا تجھے قربانی قبولا قبولا کچھ بیوب گالا تیز چھا گالا یا وڈو بھاگا جو تجھے جھولی میں تو دم مڈیا قبلہ مجھے وصیت دی یاد کجان حسین چمی رہی چیز بھاو چھو چیز قبلہ مجھے لاش خیمن دے کھنی نحل جان چھو سبنی کے کھنی پیو ونیا تو کے چھو نہ کھنی حلا عدب سا یا آئیس چیز مجھا بھا مادی سا تو لاش دوئے دوئے تھک جی پیو وری موکے کیا کھنی سکتے بیو تجھے نیانی سوائے تو کرے آئے ہوئی میں تب پانی بھرے تو چاہے وہ پانی بھی نپ جائے سکو آیا یہ چاہیے باز بھاو دیر ٹھائی تم مڈی نہیں سے حسین پنجے بھاو کے چمی دئی چینس ویتاب ہے حسین میرے صفدر جواب دو بیتاب ہے حسین میرے صفدر جواب دو صفدر جواب دو پر عباس کی گلائے صدقو نیائے حسین اتھو پج بھاج لاشک کھڑواری کہیں چاہی دگو بھاو جھلیو پر ایتے گھوڑن جے لتن میں کیے چھڑیاں گھوڑا لتاڑی دا مجھو بھاو ٹکرا ٹکرا لگو پیارو وسن جڑو بھاو ایتے کیے چھڑیاں کھڑن واری کہیں سے کھڑی نہ سکیں سے ویو اس واپیو میڑے پر